डॉक्टर सतीश माधवन आपके नंबर देले बाड़न। आई एम डॉक्टर गोविंद राज। सर जौन शब्द आप बोलले बानी वो केरला में ना कोनो और में लिखल बा, ई हम जाना तानी। कोहिकूर मेडिकल कॉलेज में एनाटॉमी डिसेक्शन हॉल के अंदर लिखल शब्द बा। Conversation cease. Let laughter flee. This is the place where death delights to help the living. एकर मतलब दो गो खून और होखी। सर फर्स्ट ईयर MBBS स्टूडेंट ही डाइसेक्शन हॉल में आवेले। एक बैच में 200 स्टूडेंट्स। हमने ओकरी के अलग अलग स्टूडेंट्स के ग्रुप में बांट के रखे नी। मैडम वो टैंक्स के का काम बा? फॉर्मेलिन टैंक्स। ओह अगला दिन वो प्रैक्टिकल ऑब्जेक्ट के डाइसेक्शन हॉल में डाल के रखेले। मैडम ई जौन जगह है आई मीन पर्टिकुलर हॉल में कोनो तरह के क्राइम या खून होवे जैसन संभावना, कुछ इंसिडेंट होवे के संभावना बा का? सर एनाटॉमी डिपार्टमेंट में हमरा ज्वाइन कइल 14 साल हो गइल बा। ऐसा कुछ भी आज तक हमर जानकारी में नहीं है। सर हमके एजे ज्वाइन करे 25 साल हो गइल बा। आप तो जानबे करे नी इस सरकारी इंस्टीट्यूट है। एजे क्यों के छींक भी आ जाओ या जुकाम हो जाओ तो वो न्यूज बन जाली। यहाँ कुछ भी अलग होखेला तो बिना न्यूज बने रह जाए ऐसा बिल्कुल हो ही ना सकेला। आप हमरा ये बताई कि फोन के इरादा से आयल कोनो या साइको टाइप कोनो इंसान के सुर्खी में आवल ऐसा कोनो विकल्प नहीं है ना प्रताप सर? यहाँ से पढ़ाई करके जाए वाला स्टूडेंट्स में ही ना बल्कि यहाँ के टीचर्स, स्टाफ, इतना ही ना रिसर्च खातिर लावल गयली बकरा के पीछे भी यहाँ बहुत सारा कहानी हो सकेला। थैंक यू मैम। सर